कस रे गिरीश, हाँ, काय? बजरंग बली ह दाई हे के ददा तेला मोर। कस रे गिरीश, हाँ। काय? ओला दुनिया ददा के पूजा करथे। हाँ। अउ तेला तैं दाई हे दिखा। दाई हे, तेला दाई हे जी। कइसन मोर दाई हे? हम आगे देखे हन। कइसे? आज मैं देखे हंव तरिया में। हाँ। तरिया में महाराज ल पूछे। हाँ, हाँ। महाराज तरिया कति बर हे, महाराज बता दे। ए महाराज। गोविंद, हाँ। ए मान जाबे कही। हाँ। चल दे तरिया। हाँ। अब महाराज भांठा कति बर जाओ। हाँ। त कथे डब्बल धरो खूंटिया डहर जाओ। हाँ। चल दे भैया, कोनो गहूं बोआय, कोनो राहेर बोआय, हाँ। कोनो चना बोआय। हाँ। जगह खोजे वाके तो गहूं भी गहूं मर गए। हाँ। अब मैं नहीं जाना मनखे की। हाँ। उही में चना लुवत रहा गुजरा। चना लुवत रहे? चना लुवत रहे। हाँ। दू झन चना लुक मांग हे गिराक में हम बइठे रहा। बइठे रहे, बइठे रहे हम। उमन मोला नहीं जाना, मैं हमला नहीं जाना। हाँ। मैं हम बइठे बइठे सुघर सुनता गोठ लगो, याद है तुझे? ओमन दुनों झन। दुनों जानो जोड़ी। हाँ, हाँ। माई लोग है कहा तो अपन घर वाले नहीं, नहीं सुनत का हो? गोलू पापा। बता ना हो, गोलू पापा। मुझे कहा थे, देखा था महाराज। तहीं हंस के है, गोलू पापा की थे। हाँ, वही तुम्हारा घर के रहते था। त दुनों झन गोठियात हे, तेला मैं तीसर आदमी बइठे बइठे सुनत रहंव। हाँ। त वो कहाथे, "यहाँ तो चना बने दिखत हे वो।" बने दिखत हे तो। पहिली फरे, हाँ। फर के निकल गे हे। हाँ, हाँ। अइसे करबे करजा बोरी छुटा गे हे। हाँ। 40 तोला के अच्छा ले दे। नहीं ला कहीं जाना। घर ला छजवाना भाई, कौन बनवाए हम तेला? अउ त 40 के नहीं ला, त 30 के लगन जोड़ी। नहीं ला कहीं दे। नहीं ला। नहीं ला। नहीं ला। नहीं ला कहीं दे। हर्रस ले हंसिया ल पटकिस रेंग दिस फट। ओ माई लोगन। माई लोगन ह रेंग दिस फट। हाँ। महूं महूं हो जुआ भागे महूं पीतल। हाँ। एकर गुसिया मन तो फेंक के हंसिया के मुड़ी के बीच में। हाँ। अब वो भागत रहे माई लोगन तेकर मुंह देख के दूसरा। हाँ। मार एकदम तोबरा कर फूले। मतलब झगड़ा हो रहे तो ओकर मुंह फूल गया। हाँ, लच्छा के नाम लेके। हाँ। मार एकदम मुंह फूले है से। हाँ। ओकर बाद में आ गए घर। घर। आज हम दिन भर तो सोए। हाँ। संझा गांव भीतर गए तो बजरंग बली देख पारे। दे दे। हाँ। हाँ। मुंह देख था वैसे झांक के तो ओकरो मुंह बाहर एकदम तोबरा सा। फूले। वो बजरंग बली के। हाँ। मैं कही एकरो गोसैया ठठाए हो। गोसैया ठठाए हो। ओकर गोसैया ठठा हो। तभे मुंह फूले रही भाई। अरे गणेश राम। हाँ? ओ ह तो दुनिया के गोसैया, वो हरे मोर भाई। अच्छा, दुनिया पालनहार हुई है ना? हाँ भैया। वाह, वाह, वाह। ओकर के रूप ला देखे, शरीर ला देखे है। ओकर मुंह देखे, देख रहो गोसैया ठठा दे का कहा। नहीं भैया, ओकर वही शरीर है मोर भाई, वही ओकर चेहरा है गा। अच्छा, चेहरा ओकर वइसने ना? हाँ भैया। अच्छा, चेहरा ला खैर मार बोली। हाँ। अउ यम मोट के एक खान होइसे भले के नकाए। अरे ओकर सवांगा गदा हे गणेश राम। गदा हे गा? हाँ बा। वो मैं धान कूटे बर मूसर धरे का। कहाँ जाही दूसर घर का? अच्छा, वो हा गदा हे। हाँ भैया। त मोला बड़ा जन धोखा हो गे भाई। देख तो भाई, वो कहीं भी जाता तो सोच समझ के जयकारा बोलवाए कर। हाँ, हाँ, हाँ। लेकिन हमार देख ले गणेश राम। काय? धन हमर भाग अउ धन हमर किस्मत। हाँ जी। आज हमला एक तो मरुआ बस्ती में आए मौका मिलिस हे। हाँ। अउ धन हमर भाग अउ धन हमर किस्मत के देखे मतलब समझे गणेश राम। हमर भाग? हाँ। हमर भाग ला देखे होई हा। कैसे? हाँ। ये दाढ़ी के तभे देखे हो। हाँ। हमर भाग, ठीक है ना? हाँ। बाजार निकल गया। हाँ। त देखे हो 20-20 रुपया मिर्चा भाव। मिर्चा भाव। वो छेव डहर उधर दिन देखे हो। ए डहर नंदी डहर। हाँ। हाँ। वो में देखे भैया। हाँ। 20-20 रुपया भूजी भाव। भूजी भाव। नहीं रे, तो मिर्चा भूजी भाग ला कहा था। ए भाई। हाँ। ए संतोष घर मोला। हाँ, हाँ। का भात खवा ला है, छठिन धुन मारे खा ला है। तै मार खाए के रास्ता नहीं था यार। आहो, तब तक भड़ा भड़ पाछू ढाला पीटा था क्या? अरे गणेश राम, मैं ना तोला मिर्चा भाग ना भूजी भाग ला नहीं पूछत हूँ गणेश राम। का भाग ला पूछत भाई? धन हमर भाग अउ धन हमर किस्मत के देखे मतलब समझे मोर भैया। नहीं समझे तो। आज वो बालक ला हमन का समझथन? हाँ, संसार के रीति हमार लइका कथे। है ना? हाँ, हाँ, हाँ। लेकिन तोर लइका नो हमर भैया। या, कैसे का? आज हमर संतोष बहनोई घर आए हे। हाँ, हाँ। वो कहत होही हमार लइका के के। अच्छा। लेकिन आज के डेट में तोर लइका नो हमर भाई। हाँ, हाँ, कैसे बता तो? काबर जानथस? हाँ। एक भगवान के रूप में, हाँ, आज संतोष घर जन्म ले हे मोर भाई। वाह, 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 सही बात, सही बात। है ना? हाँ। वही कहे गणेश राम। ओए। व्यापक ब्रह्म निरंजन निर्गुण विगति विवेक। सुप्रभु अवतरित कौशिला। भैया, जैसे परमात्मा राम कहाँ जन्म ले? मगर अयोध्या में। है ना? हाँ। उहाँ के हर नर नारी मन ला खुशी रहिस मोर भाई। हाँ, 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 चिरई चुरगुन तक खुशियाली। है ना? हाँ, हाँ। वही प्रकार से, हाँ, आज एक तमरुआ बस्ती में, अच्छा। हर भैया, हर दीदी मन ला खुशी हे। खुशियाली हे। आज संतोष मंडल घर, हो। बढ़िया ओखर नाती आहे। संतोष महामंडल घर। है। मंडल। मंडल के क्या? हाँ। मैं महामंडल कह रही हूँ। गणेश राम। ओए। ओह कोनो में बढ़िया रामायण ला लाहय। हाँ, हाँ। कोनो में नहीं महाभारत ला लाहय। अच्छा। नहीं तो कोनो में के नाच देखे ला लाहय। एक दिन ये बस्ती में हम तिहार मानबो कि हर भैया, हर दीदी मन ला खुशी मोर भाई। अच्छा, अच्छा। वही कहे गणेश राम, ओए। धन हमर भाग, धन हमर किस्मत। अच्छा। आज वो बालक के आशीर्वाद से हमला ये संत समाज के दर्शन दर्शन मिलिस, मिलिस। वही सेती कहिथंव गणेश राम, काय? सब झन गोठियात रहे, ती देखत रहो। हाँ। काबर जानथस? काय? ए हाथ ला जोड़ ले। काखर हाथ ला जोड़? सर, हाथ ला जोड़। अरे हाथ ला तोड़े नहीं कहत हंव। हाथ ला जोड़ के बिनती कर ले, पापी चोलंता लेके तो बने। ऐसे के? हाँ भैया। वाह, वाह, वाह। हाथ जोड़ेगा तो मैं बोला तुम्हारा भाई। है ना? हाँ। दिखयल बंदो सुनियाला बंदो। बंदाई के नर नारी। सबले पहिली ओला बंदा जनम देवइया भैया, ए देखइया ल बंदव, सुनइया ल बंदव, बंदव इहाँ के नर नारी ला। सबले ज्यादा ओला बंदव गणेश राम के जनम देवइया महतारी मोर भाई। अच्छा, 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 अच्छा। अरे जेन महतारी जेन हमला 9 महीना सोच रहा मोहित। हाँ। अरे थन धर के हमला गोरस पियाइस गणेश राम। हाँ, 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 हाँ। आज वही महतारी कहिथे, हाँ, हाँ, हाँ। के बेटा हो। नहीं रे, मैं तोर दाई कस लगथंव रे। बेटा के त मैं लालच में मार के मिठाई धरे का के। नहीं गणेश राम। हाँ? मैं दाई नो हंव, मैं तोर बड़े भाई हंव गणेश राम। अच्छा, बड़े भाई है का? हाँ भैया। हाँ, हाँ, हाँ। वही महतारी कहिथे, हाँ, हाँ। आज तुम दोनों भाई अपन पैर में चले के लइक होगे बेटा। अच्छा। जब यही गंगा के बीच में खेलत खात रहिके छोड़ दी गणेश राम। छोड़ दी। आज ये गंगा ल देखा, हाँ। कैसे पार होहूं परमात्मा लगथे गणेश राम। डर लगथे। हाँ भैया। दंगल देखा त डर लगथे। हाँ गा। अच्छा, त पहिली बताते भाई, हा तोर जुगाड़ कर देतेंव। पहिली बताते जुगाड़ कर देते। एक ठन दवाई आहे डर के। कइसे गणेश राम? हाँ। मैं तो जानबे नइ करंव भाई। नइ जाने? हाँ, हाँ। कोनो आदमी ककरो संग बोले बर डर्रावत हे। हाँ। ककरो तीर म जाए बर डर्रावत हे। हाँ। ओकर एक ठन दवाई हे। का दवाई? मात्र एक दवाई। का चीज? एक अद्धी दारू पिया दे, डर खतम। डर खतम। दारू पिए म डर भाग जाय रे। हम कई झन ला देखेन भैया। हाँ। एक पौवा पी तहन अपन ददन नहीं डरावे। नहीं भैया, दारू पिए में डर नहीं भागे गणेश राम। अच्छा, भारी चिल्लाथे यार आप। सुनत हस, डर कामा भागथे बतावंव? ये तो बता। बतावंव? आज सभा मा पहुंचे मानस के मोर गंगा, चल चल बोहाए दीना। अर्जी लगाथंव मैं तो राम रामैया के, बइठे जिहाँ संत सभा। भैया, तुलसी के बिरवा बन के महकाथे अंगना सबके, यही हे जिनगी आधार। भैया, भाखा पाए जन जन के, राखा एला जतन से, रामे भजन। कौन सा वाला बजरंग बली की जय। भैया, ओए। त जब तक के परमात्मा के नाम ला नहीं लेबे, हाँ। तब तक के भवसागर से पार, अच्छा, अच्छा। नहीं होवय गा। अउ तैं का कहत रहे? हाँ। भैया, तोला डर लगत हे, एक अद्धी दारू ल पी ले, तोर डर भाग जाही, कहत रहे गणेश राम। हाँ, मैं कई झन ला देखेंव भाई, मैं कई, अरे दाढ़ी म पाए होती। है ना? अरे अपन ले बड़े रहा देखे बर उनिहा के। गणेश राम। ओए। अरे ओला पीबे, हाँ। 1 घंटा, 1.5 घंटा तोर नशा नहीं रहे गणेश राम। चल ना, बानी मारथस यार। वो देखो तो पैसा का लाभ पीछे बेचारा मन दिन भर हा नहीं रहत होही नशा। दिन भर हा नहीं रहे गणेश राम। कैसे? तैं सुबह आए हे टाढ़ी होके। हाँ। जाली में वो कुकरी भरा रही फार्म वाले। हाँ, सड़क की मरही। है ना? हाँ। अरे घाम के ताप पड़थे, हाँ। तो कुकरी घेंच कहाँ रहिथे? पिंजरा के बाहर निकलथे से। है ना? घाम के ताप म। ओइसने पियइया मन के नशा ह उतरी। अच्छा। त हम वही के कुकरी कस लोंज देथे गणेश राम। क्या? वो नशा के रहत ले पांच हाथ भुइयां कूदही, अच्छा, अच्छा। ओखर बाद लोंज दिही गणेश राम। हाँ, हाँ। काबर जानथस? ओही सेती कहिथंव वो नशा ल पी, ताकि जीवन भर वो नशा नहीं उतरे मोर भाई। हाँ भैया, वो कोन नशा बतावंव भैया? राम के नाम के रसा बना के पी मोर भाई। वाह, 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 वाह। वो जीवन भर नशा नहीं उतरे। काबर? ये सरहा शरीर के कोई ठिकाना नहीं है। हाँ। कतका जुहर का हो जाबे, हाँ। एकर कोई भरोसा नहीं है। हाँ। वही सेती कहिथंव गणेश राम। अउ नहीं ये गा भरोसा तन के, गणेश राम, ओए। ये तन के भरोसा है गणेश राम। का तैं कतेक भरोसा ले लेबे भाई? कतका जुहर का होही तेखर कोई भरोसा नहीं। लेकिन मोला हे भरोसा रे। तोला हे भरोसा? अरे पागल। काखर भरोसा करथस तैं राम? गणेश राम। काखर भरोसा करथस? मोर पास 10 एकड़ जमीन हे रे। मैं एला कोको कराऊ पूरा गाय चरइया होहे कहत रहेंव। चार बेटा हे। चार झन बेटा हे। चार बेटा हे, धोखाधड़ी मोर संग मत टकराबे। नहीं लगा, नहीं लगा भैया। चार झन बेटा, 10 एकड़ जमीन, बड़े कोठार मंडल हे। ए, राम राम मंडल। राम राम। मार हवा की नहीं, किसे बोलते? ए, दूजे राम। हाँ। ए, तैं नहीं बोलथस भाई। तैं बोला, तोर 10 एकड़ जमीन ह बोलत हे। चार झन बेटा ह बोलत हे। अच्छा, तोर में 10 एकड़ जमीन हे। 10 एकड़ जमीन हे। चार झन बेटा हे। हाँ। धोखा से मोर में मत लगबे कहे हे। हाँ, हाँ। हाँ तो। काय भाई? काली जुआर तैं घर जाबे। हाँ। अउ घर में जाके तोर सबो बेटा ला आगू में से लाइन मार बैठार ले। चारों झन ला। चारों झन ला। हाँ। अउ चारों बेटा बैठार के ओला पूछबे। हाँ। देखो बेटा, मोर तो चौथापन आ गे हे। आ गे हे। अउ चार बेटा हे, तुंहर बर 10 एकड़ जमीन हे। बना दे हो। है ना? हाँ। त एक काम करिहव, आजे जियत हंव मैं, आजे काफी हे। हाँ। काल कदाप कहूँ मैं मर गेंव। मर गेंव। त मोर संग दे बर के झन मोर संग म मर के जाहू कहिबे। कहाँ जाही गणेश राम? कहिबे ना। कहाँ रे, दसे दिन ले रोही, कहाँ संग म जाही? एक काम करबे, दू झन बेटा ल छोड़ देबे, दू झन ल अपन संग म मार के लेग जाबे। नइ जावंव गणेश राम। त कइसे कहत हे चार झन बेटा हे रे? कहि पारे हंव भाई। जाही तो संग में को झन। नइ जाय गणेश राम। अच्छा, उही चारों बेटा ल फेर पूछबे। हाँ। देखो बेटा, तुंहर बर 10 एकड़ जमीन रखे हंव। हाँ। अउ मैं कोनो दिन कहूँ मर गेंव, हाँ। त मोला के एकड़ म पाटिहव? त एकड़ के नाम ला लेथस गणेश राम, डिसमिल म नइ पाटय। त कइसे 10-10 एकड़ जमीन ला मोला बता? मोला अहम हो गे रे, चार बेटा हे, 10 एकड़ जमीन हे के गणेश राम। हाँ। ना तोर संग म तोर बेटा मन जाय, हाँ। ना तोला 2-4 एकड़ म पाटय। पाटय गा। मर जाबे, 3.5 एकड़ ले 4 हाथ जमीन नइ खनय। नइ जाय भैया। चारे हाथ जमीन म पाटही। हाँ। ओकर ले जादा नइ पाटय मोर भाई। भैया। ओए। आज तैं मोर आँखी ल खोल दे, मोर ऊपर एतका अहम अउ घमंड हे गणेश राम। हाँ, हाँ। एक कलयुग के इंसान मन के हेरे में मोरे धन नइ गणेश राम। सही बात हे, बताए। कब उड़ जाही पिंजरा ले मैना भैया, कब उड़ जाही पिंजरा ले मैना भैया, नइ गा भरोसा तन के। नइ गा भरोसा तन के। कब उड़ जाही पिंजरा ले मैना, कब उड़ जाही पिंजरा ले मैना। गणेश राम, नइ हे गा भरोसा तन के। नइ हे गा भरोसा। कब उड़ जाही पिंजरा ले पंछी भैया। तो ही दिखा गणेश राम। भाई। गणेश राम, हाड़ा जरे तोर बन कस लकड़ी। अच्छा। चुंदी जरे मन घासा। वाह, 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 वाह। अउ का जरे गणपत भैया? का जरे भाई? बता भाई। हाँ, वाह। गणेश राम, अउ तो हाथ के काया ह जर गे। जर गे, जर गे, जर गे। धुआं उड़त हे आकाश म। हाँ। कलयुग के इंसान कहिथे, हाय। अरे मैं गणेश के धुंधिया ल देखत हंव। मोर धुंधिया ल का देखते रे भाई? अरे एक दिन तोरो पारी आहे। आहे। ये आय हे त अमृत खा के नइ आय हे। नइ आय हे। सब ला जाना हे। जाना हे भैया। अरे आए हैं सो जाएगा। हाँ। आए हैं सो जाएगा राजा रंक फकीर। हाँ। कोई जाएगा बैठ पालकी में, कोई बांधे जंजीर। जंजीर भैया। हाँ भाई। ओही सेती भैया। हाँ। अउ नइ हे गा भरोसा तन के। अउ नइ हे गा भरोसा तन के। कब उड़ जाही पिंजरा ले मैना। बाबा। ये तो है। हाँ जी। ग्राम नवागांव के रहने वाला। हाँ। बसंत। अच्छा। बसंत सिन्हा के तरफ से हाँ जी। हमला दूनों भाई ने 20 रुपये के तोहफा दे हे। वाह, वाह। बोल शंकर भगवान की जय। ये तो है। बोले भाई। ग्राम तमरुआ के रहने वाला हमर गोविंद दाई वैष्णव। हाँ। हमर पोंगा बजैया पुराना तीर में बुला करके हमला दूनों भाई 10 रुपये के तोहफा दे हे। बोल शंकर भगवान की जय। आप हो, जय जोहार, जय कलाकार। योलिना, माननी, योगिता और मुकेश, चंचल, प्रतिज्ञा, इनके तरफ से 50 रुपए का सप्रेम भेंट। बोल दुर्गा मैया की जय। हेलो, ये तो है देवराज भैया। हाँ। देवराज भैया की तरफ से 10 रुपए का पुरस्कार। बोल शंकर भगवान की जय। ए गुजराम, हमर देवराज भैया के सोहर गीत के फरमाइश। अइसे? हाँ जी। तो सुन, बढ़िया दे हे गणेश राम। काय? सियान मन कहिथे, हाँ। जेखर खाय तेखर गाय। हाँ, हाँ, सही बात। है ना? हाँ, हाँ। आज वो बालक के हम दिन भर ओकर खात हन। खात हन। तो ओखर गाय लगही, अच्छा, अच्छा। तभे अनाज ह पचही। अइसे का? है ना? चल, कोई बात नहीं। जय जय मोरे लाला, बाजत आना, बाजत। जय जय मोरे लाला, बाजत आना। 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 ए दे हमर नवागांव वाले भैया फरमाइश। अच्छा, नवागांव वाले का कोई? अउ एखर बर ना, हाँ। सबो परिवार ला बला लगे। अइसे? बिहनिया वो अभी सबको झला जाना हे। हाँ। त हमर भैया देसवाल भैया का कहे जानत हो? अच्छा, अच्छा। नर तन उधारी हे,